ايه لار سايد لار خلاص اساسا هغه سیده شو ورځم لار پری لار خالی کې لار کولاو کوي اللهم خذ اللهم لار خالی کې गाड़ी क्यों ए लार कोलाओ कोई करना मरा ए मन मदिस थी कि लार हुआ था वो कहीं करना क्या राजी लास पर मिलाओ दे दास शक्ल मन सवार थी करना ए लार कोलाओ कहीं दिखा के दिखा के कोलाو کوي کنه یار مور زي منستا کنه یار لار کولاو کوي سيرت ایماندار شابس زا ایمان استاذ اے روش صحیح کنه یار صبر गेट कोलाओ कवे पूरी गिलास तो ए लरी सही करने ला रहे ना सब कुछ जाना कवर बंद कोलाओ करा दी दगा तरफ बांधे बहुजी बिया दगा तरफ बहुजी ये बस تصویران نو کا خلق زی بس چلاس ملاوي بس ورڅخه